मीरपुर खास मां खुदा बख्श चौहान की रिपोर्ट मुताबिक़ 8 मुहर्रमुल हराम के मौके ते इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी दीन इस्लाम ख़ातिर ॾिनल कुर्बाननि की याद में हाशिम नगर हाशमी इमाम बारगाह ते मतोली मिठो ख़ास कली जी अॻवाणी में मजलिस की तक़रीब मुनक़िद कई वई। उन मजलिस में वेठल इमाम हुसैन अलैहिस्सलाम के अज़ादारनि खे अल्लामा मीर मुज़फ़्फ़र अली टालपुर ख़िताब कंदे ॿुधायो त 6 महीने जे मासूम असगर के ज़ालिमनि तीर हणी शहीद करे छॾियो। असां इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी दीन इस्लाम ख़ातिर ॾिनल कुर्बाननि हर साल इमाम हुसैन अलैहिस्सलाम के ख़ानदान की याद में मातम करे उन्हनि जे शान में सलाम पेश कंदा आहियूं। मजलिस ख़त्म थियण खां पोइ मासूम असगर के झूले के जुलूस की सूरत में अज़ादारनि मातम कंदे या हुसैन जो सदाऊं हणंदे सिधो हाशिम नगर वेझो दरगाह मासूम शाह में ज़ियारत कई। उन खां पोइ वापसी हाशिम नगर हाशमी इमाम बारगाह ते इख़्तिताम थियो। उन मातमी जुलूस में अज़ादारनि वॾे अंग में शिरकत कई।